घटना कबीरधाम के पंडरिया थाना अंतर्गत लालपुर खुर्द का है, जहां 15 सितंबर को अंधविश्वासी माता पिता ने बहू पर जादू टोना करने का आरोप लगाते हुए बहू की लाठी डंडे से पिटाई कर दी। पत्नी को मार खाता देख बीच बचाव करने आए बेटा का भी पिटाई कर दी। घायल बेटा बहू को ग्रामीणों ने जिला अस्पताल में भर्ती कराया, जहां उनका इलाज जारी है। पीड़ित का आरोप है कि पंडरिया पुलिस हर बार की तरह इस बार भी मामूली धाराओं में मामला दर्ज की है। क्या है पूरा मामला, आइए जानते हैं। मोर घर म मोर दाई, बाबू, मोर दूनो भाई, मोर दूनो भौजाई अउ मोर भतीजी मारे हे। पाँच-छह बार ओला मारथे। मेरे समाज के सरकार यही मार रहे हैं। यहाँ नहीं खाएंगे, जेल में खाएंगे। तो मेरा माँ बाप कहाँ से मारेंगे? मोर वाइफ टोनही हे, टोनही हे, भगा, मोर दवाई भी दीस हे। खवा देबे कहिके, नहीं खवाए तो मोला ना, तोर भाई ला नहीं रखन, कहूँ कहाँ से मारबो, नहीं रखन, दूसरा भाई रख के भले रखो, इसे मार बार बार। पुलिस कार्रवाई नहीं करता है सर। पुलिस वाला बोलता है, "तेरा जैसे कितना महिला आता है, तेरा जैसे कितना लड़का आते हैं, जा, जो भी करना कर लो, कुछ नहीं करेंगे हम लोग", ऐसा बोल देते हैं सर। मोला टोनही हे अउ एक लड़की हे, मोर जेठ के बेटी, ओला भगा ऐसे करके ना, मोर घर के मोर सास ससुर, मोर जेठ दो झन, मोर जेठानी अउ एक छोटे से लड़की जेन भगे ना, वो लड़की भी मोर मारपीट करे हे, डंडा से वार करे हे, अउ एक रापा का बेंट हे, राड से ना, वो भी मार करे मोला, मोर हर जगह से मारे, मोर प्राइवेट जगह ला भी मारपीट करे हे। उस जगह मारपीट करने की वजह से ना मोर पैर भी एक फ्रैक्चर भी हो चुके हे। मोर हर एक जगह, जो जगह गंदा गंदा भी जगह मोर मारपीट करे हे। मोर शिकायत ये हे कि मोर बहिनी ला लगातार 3 साल ले टोनही प्रताड़ना करे गे हे, टोनही प्रथा प्रताड़ना करे गे हे, जबकि मोर बहिनी ऐसा कुछ नहीं हे। ओला 3 साल ले लगातार एक ही शब्द बोलत गे हे कि खाली तैं टोनही हच, टोनही हच, टोनही हच करके आए दिन रोज मारपीट करत। ओखर सास हे, ओखर ससुर हे, अउ ओखर कुला ससुर हे, ओखर दूनों कुला ससुर हे, ओखर घर के छोटे बहिनी, ओखर बेटी मन हवय, पूरा परिवार मन ह एक तरह से ना ओला रोज मारपीट करत। थाना म हमन लगातार तीन बार एफआईआर कर चुके हन, ओला तीन बार मारपीट कर दे गे हे, जबकि थाना म टोनही प्रथा के नाम से कोई भी धारणा दर्ज नहीं करे गे ओखर एफआईआर म। ओखर हौसला बुलंद हे, यही नाम से कोई भी एक्शन नहीं ले, एकर सेती ओखर हौसला ओखर बढ़त जाथे। अभी मारपीट 15 तारीख के करे गे रिहिस हे, लेकिन अभी तक कुछ भी कुछ फैसला नहीं ले गे, न ओखर गिरफ्तारी होए, न कुछ भी नहीं होए। अभी जिला चिकित्सालय म इलाज चले गे हे, पहली पंडरिया म चले गिस हे, पंडरिया म ओखर हालत ला देखते हुए ओला कवर्धा के जिला चिकित्सालय म ओला ट्रांसफर करे गिस। मोर बहन ला घिसला घिसला के डंडा से ओखर ससुर ह पैर ला रचा रच मार के तोड़ दे। पैर भी टूट गया। टूट गया, पैर टूट गया, फ्रैक्चर हो गए हे, ओकर एक्सरे रिपोर्ट भी हमर पास हे, हमन सबूत के तौर म दिखा सकत। अभी हमन न्याय चाहत हन, हमला कुछ नहीं चाहिए, हमला न्याय चाहिए। पंडरिया थाना गे रहेन, पंडरिया थाना से हमला कोई भी वो दर्ज नहीं करे गे उनकर खिलाफ, कोई भी एफआईआर, कोई भी कार्यवाही ढंग से करे गे नहीं रहे। अब हमन गे रहेन उहाँ, 2-3 घंटा ले हमन गे रहेन, मांग करे हन, हमला उनकर प्रति कार्यवाही चाहिए करके, फिर भी उनकर प्रति कोई कार्यवाही नहीं करिस। मामला ये है महोदय जी कि जो पीड़िता है संतोषी साहू और रुपेश साहू, ओखर रुपेश साहू के पिताजी भागवत साहू द्वारा और ओखर दू अन्य बेटा द्वारा और ओखर दू बहू द्वारा ओला बहुत प्रताड़ित करे गइस। पहली मारपीट करे गइस। का चीज ला लेके? वो टोनही कहत हे ओला। काला? संतोषी ला। तैं टोनही हस, अउ हमार तैं पूरा परिवार ला खात हस, हमला परेशान करत हस। ये टाइप के सुने भी रहेन हमन ये बात ला। समाज में बात आइस, बांटा खोंटा भी नहीं देत रहिस हे ओकर पिताजी भागवत ह। तो बांटा खोंटा बर समाज ह गइस, बांटा खोंटा भी कराइस। ओमा कहीं भी कोई दिक्कत नहीं रहिस। समझाइश दिस हो? समझाइश समाज दिस। समाज के बात ला फिर उल्लंघन कर दिस भागवत साहू ह। फिर दोबारा समाज बैठिस, फिर समझाइस। ओखर बाद अभी कब, कतका मारपीट करे हे, कब के बात हे? अभी 15 तारीख के घटना हे, लगभग 5 बजे के शाम के। और का बात बर, का बोल के मारपीट करिस? अब वो बात ओखर वही हे। एक तो टोनही प्रथा हे, एक तो बांटा खोंटा वाले हिस्सा हे ओखर। का बात हे कि कोन ह कार्रवाई नहीं करत हे और एखर लिए जिम्मेदार कोन हे और का चाहत हो? ये तीसरा एफआईआर हे भागवत के विरुद्ध म, तीसरा एफआईआर हे। और दो एफआईआर में कोई कार्रवाई नहीं करे हे, एमा भी नहीं करे हे, काउंटर केस बना हे। पूरा समाज गे रहेन हमन, कम से कम 10 गांव के अभी थाना। थाना गएन तो थानेदार तो नहीं रहिस हे, और एसडीओपी साहब भी नहीं रहिस हे। सिन्हा साहब रहिस हे, एएसआई हे तेन ह। वो आश्वासन दिस हे टीआई साहब से बात करके कि 12 बजे कल दिन के पहली कि तुंहर काम हो जाए भाई, ओला गिरफ्तार करके लाबो और इहाँ अपन हॉस्पिटल म ओखर बयान लेबो। तो हम तो अड़े रहेन, बयान आजे लाव आप। ओखर बाद फिर हमन विधायक जी से बात होइस हे, अपन पंडरिया विधायक बोहरा जी से, मैडम से तो बोलिस हे कि कल तक के भाई तुम्हर काम हो जाए, है ना। अभी जेन भी हे माहौल ला अभी शांत रखव, का हे पुलिस प्रशासन ह वो लोहारीडीह वाले कांड में सब फंसे हे, है ना। मैं आश्वासन देत हूँ कहिसे विधायक महोदय ह कि कल जेन पीड़ित हे ओखर ऊपर न्याय होहय और दोषी ऊपर कड़ी से कड़ी कार्रवाई होहय करके विधायक जी ह बात करिस हे। अउ ओखर से ए दे हमन अभी सब एक जगह एकत्रित हन पूरा समाज। अउ हम कार्रवाई चाहत हन। अउ पुलिस प्रशासन ह मिली भगत करे हे काखर संग, जो आरोपी हे ओखर साथ। भाई ये तीसरा एफआईआर हे, अभी तक कोई कार्रवाई नहीं करत हे, काउंटर केस बनात हे। ठीक, का नाम आपका? देखिए कवर्धा से डॉक्टर मिर्जा के साथ मेघा यादव की रिपोर्ट।